भाई गलत कमेंट मत करो। काले जो वीडियो अपलोड कीधो थो 8:15 बजे, तो पासा मतलब वण वीडियो रे माथे सही कमेंट आया, ठीक है। मैं मतलब वीडियो बनायो, मजबूर हुओ, मतलब वण वे कमेंट देखे मने रोणो आयो रो, और मूं वण कमेंट देखे परो ने मजबूर हुओ रो, जण वास्ते बोलो तो मारे वीडियो बनावणो पड़्यो। जो काले मैं कमेंट रो मैं क्यो ऊपर थंबनेल वालो देखातो तो के गलत कमेंट मत करो, ठीक है। और आज हमें मूं थाने रियलिटी बताऊं री के मूं कीकर हूँ, कटे रूं हूँ, काऊं करूं हूँ, काऊं खाणो खाऊं, सब बताऊं। हमें अटे एड़ी रात रो मूं अटे काऊं करूं, पूरी पूरी लोकेशन थाने बताऊं, ठीक है। तो फिलहाल आ मारे साल है जो मतलब आज 4-5 दिन हुआ रहा, मतलब आ साल मारे पास है, ठीक है। मैं करनी दीदी नी है अन अटे ईज मूं रिया करूं। आ साल थाने देखावे, रात है जको थोड़ो यूं परफेक्ट तो मूं देखावे हकूं नी, पण मारी कोशिश फुल रही है कि थे मतलब आ रियलिटी हमजो, बोलो हमजो तो कहूँ मारे लिए तो मने ठा है कि आ रियलिटी है, कहूँ है, की करे। थे तो मतलब, थे तो होचता हो लाइक अने सब्सक्राइब करने यूं करे रियो, आज 10 दिन हुआ पोंपला करे रियो है, पण कहूँ करो यार, आ मारे हाथी वीते रही है। हाँ, हमें मूं मतलब खाणो काऊं खाऊं थाने ठा है, बोलो तो मैं बाटी नी खाधी है। आज 10 दिन हुआ मैं क्यो वो नमकीन अन कोंदा रे माथे धकाऊं। आज फिलहाल मारे गुण नमकीन भी है आ रही। अब हमें तो मूं कूड़ो नी, आ देखा है, आ नमकीन। ठीक है, आ नमकीन देखो, आ अतरी तो मैं खाधी है, क्योंकि मने भूख लागे जरा मूं खाई रियो हूँ। आ उण दिन वालो, जो लगभग बीजो के तीजो वीडियो मूं घर ती बाहर निकले 2-3 दिन हुआ था, तीजे दिन, एक दिन तो मैं मतलब खाणो खाधो तो बोलो तो मारे दोस्त अनोटे, और पछे तो मैं नमकीन कोदा माथे धकायो, ठीक है। तो आ नमकीन है, आ नमकीन बोलो तो देखा थाने, आ नमकीन है, आ वाली। तो अतरी तो मैं खाधी री है और अतरी री है, भूख लागी है, रात नो खाऊं। अटे पड़ी आ भालो देखा है, आ नमकीन। और होमी आ बैटरी है, बैटरी तो फिलहाल मैं गाम में लाई थी। अन ओ मारे स्टैंड है, मूं मतलब वीडियो वगैरह, व्लॉग वगैरह शूट करूँ ना रात नो अटे बे बेन, तो ओ मारे स्टैंड है, ओ देखो। अन स्टैंड मूं वीडियो शूट करूँ, ठीक है। ओ मारे स्टैंड है, ओ लगभग अटाओ मारे थोड़ो भागो रूं, पर काऊं करूँ यार, मारे ओई से जो मतलब वीडियो वगैरह शूट अणुस करया करो, ठीक है। और हमें मतलब मूं जटे हूतो हूँ वा मूं थाने लोकेशन बताऊँ री, ठीक है। तो फिलहाल कहूँ है कि स्टैंड रे my phone घालो रो और कहूँ है कि हाथ कायो हुओ रो तो स्टैंड रे my phone घालो रो। अटे मतलब खाणो पाणी री व्यवस्था थोड़ी मतलब अटे मारे है नी, एकलो बैठो डर लागे री है, ठाड भी घणी पड़े री है। एड़ी ठाड रो मूं मतलब अटे मार्ग रे हमें बस बैठो हूँ। थे होचता हो कि ठाड नी लागती तो मतलब नाटक करे रियो। देखो यार, नाटक री बात नी है। मूं बाहर रो जो मने मतलब माऊं खुशी मले री है। बोलो तो बाहर तो यूं मूं माऊं राजी क्यों हूँ? क्यों माऊं राजी? मतलब खुशी है, मूं अकेलो रो जरा मने यूं अच्छो लागे। आज 10 दिन हुआ मूं मतलब फैमिली रे हाथे नी हूँ, एकलो हूँ और खेतर में दावे जटे भी जगह मले उठे मूं हुया करूँ, ठीक है। मूं थाने मतलब 2-3 दिन हर वीडियो में बताया हूँ और पता नी अणो अंत कदी आवी अन कदी नी आवे, पण फिलहाल मूं मारो फोन जो हाथ में झालोड़ो अने बोलो तो अन स्टैंड रे माय घालो रो और देखते हैं कि भाई तो फोन ने बोलो तो मैंने स्टैंड रे माय घाले रो और हमें बोलो तो मूं जगह बताऊं री के भाई मारे हुवा डोन बीजो की करे, ठीक है। तो थे नेतर कहो कि भाई सब नाटक है, जो आजू बाजू में जगह है ना, वा हैंग बताऊं री है, नेड़ो आड़ो आजू बाजू में घर भी नी है, ठीक है। तो पहला मूं हुवा रो मार, ठीक है। तो ये ओ भालो, जैसे कि ओ भालो, आ मारे नमकीन है, ठीक है, आ नमकीन। हमें तो मूं कूड़ो नी है, मारे हाथों नमकीन है कि नी है? आ अतरी मारे खादोड़ी है, आ अतरी नमकीन वरे पड़ी है, ठीक है। आ होमी बैटरी जो मतलब मैं जटों आ साल लीधी थी ना, आ साल ओटों आ बैटरी अजी तक मारे गोडी है। मने कहतो है, मैं को 4-5 दिन तो मारे गोडी रेवा दियो, तो के मारे रोजड़ा रे वास्ते भाई बैटरी सूझे मारी पासी दे। मैं को यार रेवा दियो, थे वरे लावो री मूं पिया परा दूँ, तो के कदे दूँ? मैं को मारे गोडी आवी है जरा रुपया। आई भाई बहुत मजबूरी रे कारण ने आई बैटरी लाई है, ठीक, मनकों री, मारी खुद री नी है बैटरी। अण वास्ते मैं कतरा मनकों री गाळा होंबली है, वो मने ठा है, थाने ठा नी है, ठीक है। थे तो मतलब मूं कहो, थे तो कूड़ लेकर बतावे हो कि वो सब घेटा बनावे है, और पण मने ठा है कि मारे हाथे कहूँ बीजे आ बैटरी, आ नमकीन, आ साल, ठीक है। अन अटे मूं हुवा रो ए ओ कटियो, ठीक है, दाळा रो कटियो, अन कटिया रे माथे मूं हूँ आ साल, अन ए अटे पड़िया मारा संपल, ठीक है, ए वाळो, ए संपल पड़िया मारा, अन आज आ है साल, आ नमकीन वगैरह अटे पड़ी है, ठीक है। हमें तो मूं कूड़ो नी, अन अटे मूं आजू बाजू मूं थाने हैंग बताऊं री, ठीक है, अटे आजू बाजू में घर दिखाए, हैं? अटे आगू पासू घर दिखाए, ए भालो, ओ मार्ग है, ठीक है, अन मार्ग रे, अन डोडी रे हमें बस मूं हूतो हूँ रात रो, ठीक है। ए अटे आजू बाजू भाई देखो, अटे बोलो तो थे होचता हो कि भाई के ना, अटे बोलो तो कोई घरों थोड़ो थोड़ो घरों बाहर निकले के पोंपला करे रियो, तो घरों बाहर वे तो हर घर में लाइट वे, ठीक है, अटे नेड़ी नेड़ी लाइट वे कटे, ठीक है, भालो कटे लाइट दिखाए, दिखाए लाइट, ए वाह, वाह लाइट बोलो तो कोई मतलब है कन्नू घर मने ठा नी, पण अटाऊं घणी दूरी है, ठीक है, अठे पूरी पूरी देखो ये अठे लाइट देखा, ये थोड़ा थोड़ा झपका पड़े। तो अठे मतलब खासी खासी भोम अठे घर कन्नू ही नी है, ठीक है। मूं एकलो ही छूं और रात रो मूं अठे हूतो हूं, क्योंकि लोगों ने ठा ई नी है, आ एड़ी में जगह भाळी है, अठे लोगों ने ठा ई नी है, नी तो अठे कोनी आवे, और नी अठे कोई वले ही करे कि भाई अण जगह माथे कोई नी आवे, अठे कोई आवे ही नी, एड़ी जगह में ढाबी है, ठीक है। नी तो मने रात रो कोई होजन परो लेकिन उठावन लेन परो जाए घरे, ठीक है। कि यार ऊमो सीज कवे, कोई बड़ी तोप थोड़ी है, झालेन घरे बांधो कोनी के मार होशियारी करे वीडियो हारू, वणावे तो वणावे, नी तो जाए आगे रो। मनक थोने ठा नी है। जण वास्ते मने ठा है कि मारे हाथे कां बीते री, कां वे रियो, ठीक है। मनक एड़ा एड़ा बैठा के ऊमा ने झालेन घरे लावन बोधो परो, पछे कटो वीडियो, फोन पाओ लियो रो, पछे कां वीडियो बनावी। अतरी अतरी तक वातां भाई मारे खुद होंबलोड़ी, मारे दोस्त मने अठे आवीन कह रिया है। और आज मैं मतलब खाणो नी खाधो, आज मैं खाधी है नमकीन, ठीक है। थोने बताई री लाइव, कूड़ बोले मारे कोई गढ़ जीतनो है नी। और जो हतो मैं रियलिटी थोने बताई री, हुवा रो, उठवा रो, एड़ी ठाड रो बोलो तो मूं है जी बोलो तो वीडियो बनावे रियो, ठीक है। आज 7 दन हुआ रो मूं घर थी बाहर हूँ यार, कतरो मुश्किल है, पण मने यूं है बाहर रो जने मतलब मस्त लागे यूं यूट्यूब माथे वीडियो वगैरह बनाऊं, थोती बात करूं, मने हकरो लागे, पर कां करूं, घरों तो पता नी कतरो डिप्रेशन में वही है भाई, कतरो डिप्रेशन में ये करनी ठा ई नी है। हाँ, ठाड है, ठाड अतरी खतरनाक ठाड है कि भाई पूरी बात तो थोने बतावी नी सकतो, ठीक है। तो हमें मैं जगह बताई री, और हम तो वो कूड़ो नी है, ए बाळो अठे वेन तार है, अठे वेन मनक आया करे, पण फिलहाल हमें अठे कोई आवे नी, क्योंकि मूं एड़ी डोडी जगह, आ होमी बैटरी पड़ी है, आ होमी बैटरी देखा है, आ तो अठे कन मूं हूँ, आ हुआ या नमकीन पड़ी है, और ओ डोडी अठे मारे जाए, ओ कोंटा जठे भी जाए, जाए, ओपड़े कोई कोनी। फिलहाल मूं भाई अठे थोड़की जेज ब्यूं करो, और नमकीन फोन कहूँ कि स्टैंड थोड़ो सही रहे नी, ठीक है, तो मारे थोड़ो स्टैंड नी हावळ राखणो पड़िए, क्योंकि मारे हमें वीडियो झालवा नी। रमेश ही अजे यार जोधपुर पता नी अजे तक आयो नी है। बीजो यार रमेश मारो सपोर्टी, रमेश मने फोन करे कि उमा यार यूं क्यों करे, घरे जा परो। पर मैं को रमेश कुछ यार थू हमज मारे बात नी, तो चलो ठीक है भाई, थू ज्यूं करे ज्यूं थारी मर्जी है भाई। मैं तो क्यों रो के रमेश तो क्यों रो कि भाई मैं क्यों रो घरे जा परो, पर तू नी जातो तो भाई मोडी तो थने कीकर जवाड़ा, थारो शरीर थू भी जो भी करे भाई कर बीज दो, हमें कां करो, ठीक है। थोड़ी कां बैटरी मोडार धके करूँ, लाइट थोड़ी हावळ देखाई। भाई साल यार, साल बाळो नाश हुई आ। पूरी पूरी बोलो तो साल काण हुई आ। तो भाई कतरू मुश्किल है बोलो तो, अन्य वास्ते कहो कि घर बनावणो कतरो सही रहे, ठीक है। हमें वैसे कि मूं घरे नी रहतो न, तो भाई कतरो बाहर है, ए बाळो, ए देखो कतरो कतरो खराब है, ठाड लागे माथे उडो परो। अरे तो माथे उडो रो और फिलहाल अठे थोड़ो आराम थी बीहूं परो। तो भाई अण जगह रे माथे हमें फिलहाल एड़ी जगह रे माथे हुणो भी पण हू रो मूं, मारे कोई नी 10 तो बजिया रा, लारे 2-3 घंटा वरी ऊंग निकालनी, पछे वरी दन रा देखूं क्या क्या करना है, ठीक है। पर पता नहीं यार अजे तक कुछ हुआ ही नी, ठीक है। और एक मतलब मारे छोटी बैटरी थी, ठीक है, बैटरी भरने वास्ते वो सेल लायो। आज गांव में जान 10 रुपया दीन वो सेल लायो, ठीक है। वो सेल देखा है, तो वो सेल मतलब छोटी बैटरी थी, वन्ने में घालू वा बोलो तो बैटरी में उठे मतलब तराटी रे माय घाली थी, वा में थोड़ी जेज हवारी जान वा बैटरी लावन सेल बळ्यो तो वो सेल वन्ने माय घालू, वो सेल बाळो आज लायो, ठीक है। और हमें थोड़ी कहूँ भूख लागी री तो थोड़ी बाटी खाओ री यार, ठाड बहुत खतरनाक है भाई। यार, इतनी खतरनाक तो थोड़ी नमकीन खाओ री, भूख बहुत खतरनाक लागी है। अरे। 2 दिन हुआ अतरी ठाड खतरनाक है। मारे यार एक समस्या थी, वो कहूँ, अठे यार मतलब पानी नी मळतो, मारे यार पानी यार वरी दौड़नो पड़ी। भाई मारे हाथे बहुत बुरो हुआ यार, पर तो ही मूं राजी हूँ, ठीक है। एड़ी मुश्किल घड़ी में भी मूं राजी हूँ, ठीक है। एड़ी मुश्किल घड़ी में कोई यूं राजी रहे के, तो मूं खुश हूँ बोलो तो काना रू खुश, क्योंकि थे डिप्रेशन, थे टेंशन नी लियो, जण वास्ते मूं खुशी रहा से व्लॉग वीडियो बनावे रियो रात रा। बीजू माए मारे टेंशन घणी है। अठे बालो कोई खाणो न कोई बात, नमकीन माथे धकवे रियो। एड़ी बुढ़ेले में रात रो अन्य जगह माथे कां करूँ? अटकी रही है यार। सपोर्ट राखजो दोस्तों, क्योंकि भाई लोग हमें मारे दने दने लोग मारे माथे री बळे, क्योंकि मूं ए सब करे रियो ना, ए लोगों ने नाटक लागे रिया है, पता है? पण मारे लिए मने ठा है कि ए सब कऊँ है। लोग तो सब कह रहे हैं ये सब नाटक कर रहा है, मतलब ये बकवास कर रहा है ये सब। लोग तो कहेंगे भाई, मुझे पता है कि मुझे क्या करना है आगे। सपोर्ट राखजो भाई रो, ठीक है। फटाफट 10,000 सब्सक्राइब करो परा, पछे देखो क्या 10,000 सब्सक्राइब होती यार, मूं फिलहाल घरे पहुंच जाऊं तो मारे लिए कतरो असु है। कऊँ रमतो मूं, कऊँ करतो, नमे बाळो मारे केड़ा दन आया। आज 10 दन हुआ है। एक तो नी मतलब मस्त खाणो खातो मूं, नी बोलो तो मस्त हुवान जगह, नी मारे उठवान। अजी तक मतलब भरम है, काले वा गोली वगैरह लीधी थी, जो थोड़ो अजी तक माथो तो हमें सही है। आज गोली मारे लगभग लेणी नी पड़े। आज मूं यूं रिलैक्स हूँ। पण कोई नी, अठे आग मूं बाळो पड़ी, पण मारे हाथों अठे आग बाळो तो कऊँ है, यूट्यूब चैनल माथे कॉपीराइट पर आवे। थे बताओ, क्योंकि हाथों आग बाळो स्ट्राइक पर दिए, जण वास्ते आग भी बाळे तो वीडियो में नी बतावे तो मारे यूट्यूब चैनल डिलीट पर वे तो। काश मेरा दोस्त भी मेरे साथ होता तो, पर मेरे दोस्तों को परेशान नहीं करना चाहता दोस्तों, नहीं यार। वो बेचारे काम कर रहे, फोन तो आ रहा है मेरे पास, सबको ब्लॉक कर दिया, क्योंकि मैं थोड़ा क्या है कि 10 दिन दूर रहना चाहता हूँ सबसे, अकेला रहना चाहता हूँ। लोगों के मन में मेरी, मतलब लोगों के दिल में मेरे लिए प्रेम है कि नहीं है, ये सब मतलब मैं ट्राई मारना चाहता हूँ, ठीक है। देखता हूँ क्या होता है। तो भाई मेरे यही है खाने के लिए, बस यही है और कुछ नहीं है खाने के लिए, कुछ पांच पकवान कुछ भी नहीं है। बाजरी का 100 ग्राम मैंने नहीं खाया 10 दिन से, नमकीन से पेट पाल रहा हूँ यार। भाई का सपोर्ट रखना, क्योंकि मेरे साथ कोई नहीं है दोस्तों, मैं हर वीडियो में बता रहा हूँ, मैं अकेला ही हूँ और आप मेरे साथ रहो, हमेशा रहना, ठीक है। आ थोड़ी हवारे लिए राखो यार, डेली गांव में कौन जाए। भाई रो सपोर्ट राखजो और चैनल ने सब्सक्राइब करो रो, एक लाइक अने प्यारो सो कमेंट करजो रो। और मळो अगला व्लॉग रे हाथे, वीडियो रे हाथे, क्योंकि आज हमें अठे ही हुई रहूँ, आ जगह है मारे हुवा री। और फिलहाल मूं अठे हमें हुई रहूँ, ठीक है। तो भाई आ हुवा री अड्डा है, तो भाई फिलहाल मूं अण जगह माथे हुतो रो और माथे उठूँ, आ जगह देखो। तो भाई बाय बाय, मिलते हैं अगले व्लॉग रे हाथे। और हुवा दियो, हमें यार घरे भी जाणो, पर यार पता नहीं घर वाले कब बोलेंगे कि भाई उमा घर आ जा। 10 दिन हो गया घर से बाहर यार, बहुत मूं कऊँ ठा की करी वे इयो। इयो तो थे रहो ना जणो थाने ठा पड़ी, मूं ही समझी सको, ठीक है। Bye bye.